जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है आज के एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे 12 तारीख और आज हरे देव उठनी तुलसी विवाह। तो आप जम्मो संगवारी मन ला मोर और पूरा मोर परिवार के तरफ से देव उठनी तुलसी विवाह के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो, ढेर सारी शुभकामनाएं। और संगवारी हो, आप मन हा कोन कोन उपवास हो, कमेंट में बताओ। हमर यहाँ तो नहीं रहन, मतलब मैं तो छोड़ दे हूँ संगवारी हो, जब से मतलब शादी होए तब से। और वहाँ रहत रहे पहले, शादी पहले, लेकिन अभी छोड़ दे हूँ। लेकिन पूजा पाठ करथन भाई, काबर कि साल में एक बार आथे त्योहार। उपवास रहो अगर मत रहो, लेकिन पूजा पाठ तो करना जरूरी रथे ना। तो फिर हर साल हमन हा तुलसी माता के पूजा करथन। और संगवारी हो, अभी मैं यहाँ नहा धो हूँ और रंगोली वगैरह तो अभी कुछ नहीं बना हूँ, तो आंगन में रंगोली वगैरह बनाना है और तुलसी माता के पास भी रंगोली वगैरह बनाहूँ थोड़ा देर में। और अभी फिलहाल तो धूप हो गई है बहुत ज़्यादा, तो बाद में थोड़ा धूप कम होही ना। इस साइड जब सूर्य जाथे ना, तो फिर कम हो जाथे धूप ह, तो फिर बाद में बनाबो। और हमर यहाँ जेठौनी है, तो आज का का लाहे, तेला आप मन ल दिखाहूँ संगवारी हो। और व्लॉग में बने रहो पूरा कंटिन्यू लास्ट तक के। और जे मन चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो मन लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो, ताकि मोर वीडियो के नोटिफिकेशन आप तक के पहुँच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। और अभी चलो मैं हा का चीज बा हमर घर, तेला आप मन ला दिखात हो। देखो, ये हरे बड़े से गन्ना, दो ठो ला हे दे। एला लाड़ रहे सुबह से, काबर के बाद में मिले नहीं से करके। और यहाँ पास में अभी साफ सफाई करना है। और संगवारी हो, देखो कितना मस्त गुलाब खिले हुए हैं, एकदम सुंदर लगत हे। दो ठो खिले हैं और ये जो नीचे दिखत ना, ओमन हा सेवंती हरे। तो एला साफ सफाई करहूँ, फिर यहाँ पास रंगोली छापहूँ संगवारी हो। संगवारी हो, तो आज सब्जी में बनने वाले हैं छोले। तो देखो, चना उबाल के रखे हूँ, उबाले हैं, का बोलथे, काबुली चना और आलू। और एती अभी मसाला भूंजत हूँ, काबर कि छोले बनाबे तब तो मसाला लगथे, तो फिर एला मैं थोड़ा सा भूंज लेथों, एकदम थोड़ा सा डालत हूँ। और एती ग्रेवी तैयार करे बर है टमाटर, लहसुन, अदरक और का हे, प्याज। तो ये सब चीज़ ला डालहूँ मैं हा, ओकर बाद फिर बनाहूँ। और अभी ओती कुछ कुछ बनात हूँ संगवारी हो, पहले छोले बना लेथों, ओकर बाद फिर रोटी वगैरह बनाहूँ। तो चलो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, तो यहाँ बनई चलत पराठा है, दो ठो बने हुए हैं, एक ठो बनात हो और तीन ठो बचे अभी, और बहुत सारा बना चुके हैं। और अभी एक ठो बनत हे, सेकात हे अभी। तो एकदम टाइम लगथे, पूड़ी इतना समय में बन जातिस, लेकिन पूड़ी का है, खाली धरे पूड़ी से करके फिर बनात हूँ पराठा। तो पराठा बनात हूँ, सब बहुत फटाका फोड़त हे अभी। तो पराठा बना लेथन, ओकर बाद फिर पूजा पाठ की तैयारी करबो। तैयारी हो गई है, लेकिन पूजा पाठ करबो। सब चीज़ जो भी लाना रहिस तो लान रहे। अरे रे, इतना आथे, यहाँ पास लाइट कम है। चावल पहले से बना दे हूँ, आटा गूंदत गूंदत, तो ओती सब चीज़ बन के, तो फिर आप मन ला दिखाहूँ, एला बनात हूँ फिर। अरे पूजा पाठ के आनी बानी गाना नहीं गा। सीधा से लक्ष्मी पूजा पाठ कर। दादी, भूख लगत हे, का खाबे? भात खाबे त रोटी? ये तो कल के पूजा पाठ हरे, ते मन ला भी ठंडा करे बर करके ये देखो, और कल व्लॉगिंग कंटिन्यू नहीं कर पा रहे हूँ। और ये दे, एमे विसर्जन करे बर इसे करके रखे हूँ। और फूल वूल तो इहीच में डाल देथों संगवारी हो, सड़ के ना खाद बन जाथे इसे करके। और एला एमे डाल देथों। देखो, ये हरे सिंगार विंगार ले कल ले उठाहूँ मैं। अब कल के रंगोली रात में उतना अच्छा से नहीं दिखत रहिस हे, सिंपल से डाले रहे हूँ। अब ये थे गन्ना, तो गन्ना ला भी खाबो। ओकर पत्ती ल फेंक रहे बाबू हो, और गन्ना ल खाबो। हल्दी लगे हे संगवारी, तिहर पीला पीला दिखत हे। और हमन मतलब ए तुलसी माता म भी लगा हन, काबर कि एकर शादी होथे ना, तो फिर ऐसी नेंग करे बर करके लगाए ल पड़थे, तो फिर लगा हन। और अभी एमन ला विसर्जन करे बर मैं जाहूँ, फिर माँ ही तो माँ जाही संगवारी हो। संगवारी हो, तो अभी नहा धो के खाना पीना हो गए हमर मन के। और अभी 9:15 बजत हे और कल रात में और व्लॉगिंग नहीं कर पाऊँ, और काबर कि ना माँ ह सो गे रिहिस, तानो हेवेल भी नहीं चलिस, का बोलथे, जो टूटा सुप्पा टुकनी उकनी रहथे, तेल चलाथे कल के दिन, ओला सो गे रिहिस हे। ओ बाबू सोवत सोवत सो गे, तो ओकर नींद खुलबे नहीं करिस हे, तहन नहीं जला है। और मैं भी बर्तन वर्तन साफ करके सो गए हूँ, मतलब लेटे बस रहे हूँ, काम बहुत सारा रहिस, तो मोबाइल से ही काम करत रहे संगवारी, ओकर बाद व्लॉगिंग नहीं कर पाऊँ। बाबू एकदम सोए बर परेशान करत रहिस हे, तो वही कारण से हम व्लॉगिंग नहीं कर पा रहे हैं। और अभी धान वान कटाई चलत हे, तो ट्रैक्टर हार्वेस्टर मन एकदम ज़्यादा चलथे, रोड हो जाथे हमर घर के पास, तो वही एकदम दिन भर आवाज़ करथे। और इतना ज़्यादा धूल अउ ए हो गए, धूल डस्ट इतना हो गए संगवारी हो, काबर कि एकदम ट्रैक्टर चलत हे, साथ में धान लुवाई भी अभी एकदम ज़्यादा चलत हे। और अभी ठंडी कल से थोड़ा थोड़ा लगत हेवे, लेकिन अभी ठंडी एक बहुत कम है, लेकिन पिछले बार का है, मतलब हर साल ना एकदम ज़्यादा ठंडी बढ़ जा रहा है ये दिन में। और ये साल एको कन ठंडी के पता नहीं चलत हेवे। बीच बीच में ऐसे ठंडी चालू होथे, तहन फिर बद्दल बद्दल करथे संगवारी, वही कारण से ठंडी पता नहीं चलत हे। तो आप मन कैसे मनाहू जेठौनी तिहार, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। हमन हा अच्छा मनाहन ए साल मतलब दिवाली उतना अच्छा से नहीं मनाहन हमन हा, तो फिर जेठौनी ला ऐसी मतलब छोटे से सेलिब्रेट करें, लेकिन अच्छा से मनाहन ए साल। मतलब हर साल मैं बस चढ़ा बस देत रहे हूँ सब चीज़ ला, लेकिन ए साल सब झन पूजा पाठ करे हन मस्त से। और मैं यहाँ सेवई बनाए रहे हूँ, पराठा और छोले चावल सब्जी, सब्जी छोले बनाए रहे हूँ और चावल, तो ऐसे बनाए रहे हूँ संगवारी हो। और ऐसे मतलब छोटे मोटे अपन तरफ से जैसे बने वैसे विधि विधान से पूजा करे हैं। तो आप मन कैसे करथो पूजा, कमेंट में बताओ संगवारी। बहुत झन मन ना तुलसी माता साड़ी वगैरह पहने थे, लेकिन मोर पास उतना समय नहीं रहे संगवारी कि मैं वो सब चीज़ करत रहूँ। बहुत टाइम लगथे ना ओकर लिए, और टाइम भी बहुत चाहिए, तो वही कारण से मोर से नहीं हो सके। तो वही कारण से मैं हा जैसे भी अपन सुविधा जमे वैसे करथो। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक के रखथो। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस तो लाइक कर दो, और चैनल में नए हो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। फिर से मिलथन एक नेक्स्ट वीडियो में नया व्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।